अस्सलाम वालेकुम दोस्तों, आमी आगम शादली ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो टेक इन सिंधी यूट्यूब चैनल। सभ खां पहिरीं तव्हांखे मां पंहिंजी चैनल ते चवंदुसि भलीकार। जेकॾहिं असांजे यूट्यूब चैनल ते तव्हां नवां आहियो त चैनल खे सब्सक्राइब करे वठो। त दोस्तों अॼु हिन वीडियो में तव्हांखे मां बिल्कुलु अहिड़ो तरीक़ो ॿुधाईंदुसि जंहिंमां तमामु थोरे वक़्त में तमामु घणी कामयाबी हासिलु करे सघो था। बिल्कुलु आसान, सिर्फ़ु हिकु कलाक जी महिनत ऐं कलाक में तव्हां लखों सब्सक्राइबर हासिलु करे सघो था। लखनि जी तइदाद में, मिलियन जी तइदाद में तव्हां व्यूज़ हासिलु करे सघो था। बिल्कुलु आसान आहे, का बि महिनत न आहे, बिल्कुलु आसान आहे। सो वीडियो खे आख़िर ताईं ॾिसिजो त सब्सक्राइब बि करे वठिजो असांजे चैनल खे। अहिड़ा ई वीडियो अपलोड कंदा आहियूं। अचो त वीडियो खे शुरू कयूं। सब्सक्राइब कयो मुझे चैनल के ऐं घंटी जे निशान ते क्लिक करियो जीअं हर नई वीडियो जी नोटिफिकेशन तव्हांखे सभ खां पहिरियां मिली सघे। त दोस्तों सभ खां पहिरीं तव्हांखे मां कुझु चैनल सर्च करे ॿुधायां थो जंहिंमें तव्हांखे पतो पइजी वेंदो त हीउ तरीक़ो कीअं आहे। ठीकु आहे, हिते तव्हांखे मां हिकु चैनल आहे इंस्टा शॉट। हीउ चैनल कंहिं इंस्टाग्राम जो ऑफिशियल न आहे बल्कि कंहिं माण्हू जो आहे, मूंखे ख़बर आहे कंहिंजो आहे। सो तव्हां हिते हिन चैनल ॾिसी सघो था। हिन चैनल जेको ठाहियो आहे, ठाही आहे 2021 में ऐं 22 जनवरी ऐं हिन जा तव्हां जेके मोस्ट पॉपुलर वीडियो ॾिसंदा तव्हां ॾिसी सघो था 46 मिलियन। सिर्फ़ु हिन 2 महीना महिनत कई आहे जंहिंमें ही 8.5 लख प्लस व्यूज़ हासिलु करे चुको आहे। सॉरी, सब्सक्राइबर हिन थी चुका आहिनि। तव्हां ॾिसी सघो था 46 मिलियन, 17 मिलियन, 18 मिलियन, बल्कि हिते रुॻी मिलियन ई मिलियन आहिनि। ऐं हीअ वीडियो किथां आणींदो आहे, कीअं अपलोड कंदो आहे, उहो बि तव्हांखे मां सम्झायां थो, तव्हांखे ॿुधायां थो। तव्हां बिल्कुलु हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसी ऐं सिखी वठो बसि। उन खां अलावा वायरल शॉट जे नाले सां हिकु चैनल आहे, सो तव्हांखे मां हिते ॾेखारियां थो। हिन जा तव्हां सब्सक्राइबर ॾिसी सघो था 9,13,000। ऐं हीउ चैनल कॾहिं ठाहियो वियो आहे? हीउ चैनल 2021 में 18 जनवरी ते ठाहियो वियो आहे। ऐं हिन जा जेके तव्हां व्यूज़ आहिनि कड़क गज़बदार व्यूज़ आहिनि। सो अखियूं बंदि करे छॾियो, बर्दाश्त कोन करे सघंदो। सो हुन मोस्ट पॉपुलर व्यूज़ में तव्हां ईंदा त तव्हां न ॾिसी सघो था। न टाइटल आहे उहो आहे ऐं न हिन डिस्क्रिप्शन आई आहे। तव्हां हिन जा व्यूज़ ॾिसी सघो था जेके आहिनि 161 मिलियन आहिनि ऐं 73 मिलियन, 60 मिलियन, 50 मिलियन, 49 मिलियन, रुॻी मिलियन ई मिलियन व्यूज़। बसि हिन कमु करणु कॾहिं शुरू कयो आहे, सिर्फ़ु न 4 महीना थिया। तमामु घणी महिनत हिन में न आहे, बिल्कुलु आसान आहे। तव्हांखे विडिया किथां आणनि उहो बि तव्हांखे मां सम्झायां थो। तव्हां वटि इंस्टाग्राम लाज़मी हूंदो, तव्हांखे इंस्टा तां विडिया खणनि, का बि न महिनत न आहे, सिर्फ़ु तव्हांजो माइंड डिपेंड करे थो। ठीकु आहे, तव्हां हिते मिसाल तौरु तव्हां मां सम्झायां थो। हिते तव्हां कंहिंजो बि अकाउंट सर्च करियो, जेके पॉपुलर छोकिरियूं आहिनि जेके टिकटॉक वारियूं ॿियूं, उन जा अकाउंट तव्हां त सर्च करियो ऐं हिन तव्हां हितां जेके वीडियो ॾिसंदा HD क्वालिटी में तव्हां मिलंदा। ऐं हे वीडियो तव्हांखे डाउनलोड करणा आहिनि ऐं डाउनलोड करण खां पोइ पंहिंजे यूट्यूब चैनल शॉट हिकिड़ो ठाहे छॾियो ऐं उन ते तव्हांखे रखणा आहिनि। ऐं तव्हांखे जेको रिज़ल्ट मिलंदो सो तव्हां यकीन कोन कंदो, जेकी तव्हां साल महिनत कंदा आहियो ऐं जिते तव्हां सिर्फ़ु 15 सेकेंड जी वीडियो में तव्हां एतिरा सब्सक्राइबर हासिलु करे सघो था, व्यूज़ हासिलु करे सघो था। सो इहा बि अॼु की वीडियो त उमेद थो कयां तव्हांखे पसंदि आई हूंदी। जेकॾहिं का ॻाल्हि सम्झ में न आई हुजे त कमेंट में पुछी सघो था। जेकॾहिं वीडियो तव्हांखे अञा सही तरह सां सम्झाइणो आहे त हिकु दफ़ो ॿुधाए छॾियो हिकु दफ़ो, त इनशाला वीडियो ठाहे वठंदासीं। सो इहा ई वीडियो ख़ुदा हाफ़िज़।